ओ मोरे होठवा से नतुनिया गुलेल करेला कि जैसे नागन से सफेरा अठ खेल करेला। केकर फोन बाजे लगल हो? अच्छा रानवा है अभी सकावा। उठाई कि ना उठाई? उठाओ तनी। हेलो कहाँ बड़ा हो? कि यार हम उहे बंटा क्लब के छतवा पर बैठल बनी। अच्छा अच्छा आ गइल बड़ा का? ऊपरवा छतवा पर आओ आओ आओ। एकरो मन उन लागत नहीं खे। का समाचार बा? तोरा के नीचे खोजतानी बंठा यार। आते छत पर आके बैठल बा। अरे हाल का पूछले बड़ा यार, तबाही बीतता। का है? आई देखा ना कमाई धमाई कोनो बाना। हाँ। आई बिना मतलब के बाबू ग्रेजुएशन का से बढ़िया खेत उत में काम करती, पढ़ला लिखा खेत में जाके मन नहीं के करत। नहीं के करत। आई देखो एगो बात अभिषेक, बियाह हो लाग गइल बा। है रे सर दे ताली यही बात। ताली का गिरौलो सी सब गिरा का यार। अच्छा हमरो के एक चिन्ह एक खिली खिया दिए। तें कोई बे ई बताओ जे कहां बियाह लगल? लड़का से कि लड़की से? हैं माने का बुझलो? उहे पूछनी है जौन ते बुझता रे। बियाह लड़कीए से न होइबो का? लड़का से बियाह होई? माने लड़कीए से बियाह होता नु। हाँ लड़की से काहे होता। घबरा करे? कर ले अरे बियाह। घबरा ऐसा मतलब नहीं क्यों यार, समस्या देख का बा। हां बोल। बात बाकी कमाई धमाई कुछ बा ना। ठीक बा। अब बाबू के माथ पर कितना दिन खाइल पियल जाई यार, कि जियल जाई का कइल जाई। ई महंगाई में कोनो नौकरी चोकरी बढ़िया मिलते नहीं खे। बात तो ते सही कहत रे। समझे में नहीं आवत कि का करे। इधर ले छोड़ सब धर खनी ले। एमए बेरोजगार पीएचडी बेरोजगार हमू बनी। हाँ बढ़ले बरो। तेहू बारे तोर तो बियाहो लाग गइल। अरे का को करे तो चिंता धर ले बा हमरा। हम अभी बंठे घूमतनी। हाँ हैं? हम सोचतनी कि तू खाली सोचबे करे, बता नहीं यार। अरे तो सुन ना। हाँ बोल। बीच में लबर लबर बोले के आदत तोर ना गई। अरे का कहीं सुन पहले शुरुए के हो। तू बाभन हइले हइस हाँ हैं? सबसे बढ़िया उपाय बताओ तनी। का? बाबा बन चले के। बाबा तो बाबा तो हइले तो बोने का कौन बात भाई यार। ना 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 ना। हाँ टीका फाना एकदम उजर हई गमछी हई धोती एकदम पहन के टीका फाना खूब बुद्धि बताओ। आशीर्वाद देवे का। ओ मस्तू खीरा के बिया के छिलका उदार के आ कसैली के कथा में मिस के आ दांत के नीचे दबाई लइका होई। रोको रोको रोको, माने तारला खाली उठपटांगे बुद्धि रहेला। तू सुनत रह के बाबू बियाह लगोले बारे, तू हमरा के साधु बनावे के फेर में लग गइलो। ए सन्यासी बन जाई यही उम्र में। साला तोरा हमर बुद्धि अटपटांग लगेला। ईमानदारी से सुन बताओ तनी। देखो ऐसा ना सुन ईमानदारी से बताओ तनी। ई एगो ऐसन बिजनेस बा जौना में बहुत अच्छा इनकम बा। देखे में ना हिंग ना फिटकिरी आ रुपया खदर खदर भहराई एकदम। अच्छा ई के करे के का बा? करे के इतने बा। देख ते बाभन हइले है संस्कृत जनबे करेली हैं? इंटर ले तोर संस्कृत त मस्त रहे। ओमे किनो छकई है ना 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 ना। बस करे के इतने बजे हमनी के एगो रामायण ले लेवे के बा। अच्छा रामचरितमानस माने कुल मिला के रामचरितमानस आ गीता ले लेवे के बा। आ एगो वेद ले लेवे के बा। एक सेट आई तीनों लेके हमनी के चले के 1 साल खातिर घर से भाग चलल जाई। अच्छा केहू के बतावल ना जाई। गांव जवार अपना ही हाला करी भाग गई। अच्छा पहले पूरा बात सुन ले। बता 1 साल खातिर भाग चलल जाई हिमालय पहाड़ पर।